तो मैम फोटो नेले हाँ बहुत ही सुंदर फोटो है, रियली लव्ड इट एक्चुअली बहुत ही यूनिक, सो या मस्ट बाय थिंग। जदि नेक्स्ट टाइम केबे आपन को परचेस करिया पे पड़े परचेस करिवे या ऑफ कोर्स जो फोटोटा आपन कस्टमाइज करके नेले केमती कोन थिला आपन बढ़िया लगुची माने एक्सपेक्ट कर नथले एते क्लियर क्लैरिटी आसीबो। आज्ञा बहुत बढ़िया क्लैरिटी आछी, मतलब लाଗୁଛି एटा बढ़िया लागियो वाले नेली गोटे बहुत भितर को करतली खोजी खोजी आसीबा पला 7 भाई बारंगुरु आछन कस्टमाइज फोटो नेले एक्चुअली मो बाबा सहित फोटो देइछि नंबर फोटोर क्वालिटी एकदम नंबर 1 अछि मो बाबा मेमोरी सेतरे अछि तो सेति मते भल लागिला एटा। मैम आउ बालीजात्रा रहिला मात्र गोटे दिन पर बालीजात्रा उठी जीव तापर जदि आपन कस्टमर चाहिए कस्टमाइज फोटो नबा पई से केमिति कोन आपन ठार परचेस करिवे हमको ऑनलाइन कांटेक्ट कर परबे, नंबर रे भी इंस्टाग्राम रे भी डीएम कले हमर होम डिलीवरी ऑल ओवर इंडिया हे जाउछ। तो एनी रिक्वायरमेंट आपन माने नंबर तळे दिया इंस्टाग्राम नंबर रे कांटेक्ट करि परिबे आ मैम के सहित कथा ही परिबे। थैंक यू, जय जगन्नाथ।